ए का हो सुना का कहतर जब ले तू अपना घर भर से अलग ना होखबा ना अच्छा ए गजेंद्र हाँ जब ले तू घर भर से ना होखबा गजेंद्र तब ले हम ना रह तारा घर के अंदर रहबू चाहे ना रहबू हम अपना बाप माई के छोड़ दी तारा खातिर ना छोड़े के पड़ी। अच्छा औरतिया अपना पति से कहती है का कहती है कि देखी ननद मरेली ताना अच्छा निकला के ना घर के खाना हाँ तहरा त बुझाता न राजा कैसे रहेली घर में जनाना ए ततहु से शादी करके ततहु से शादी करके हम ता पछतात बानी हो कि तुह से शादी करके हम ता पछतात बानी हो पापा के बोला के नैहर जात बानी हो ए राजा ए राजा पापा के बोला के नैहर जात बानी हो ए राजा ना मन बना ना छोड़बा माई के ना छोड़ो बाबूजी के ना छोड़बा एकदम ना छोड़े अपना चाचो के ना छोड़बा केहू के ना छोड़े खेत के ना से लेबा सब ना छोड़े तारा लेबा सुबोधवा के ना छोड़बा सुबोधवा काहे छोड़ दी भाई हो बेचारा ना छोड़बा ना छोड़े केहू के ना छोड़बा केहू के ना छोड़े तो ना छोड़बा रुपेश के संग रहबा हाँ? भाई हम तो भाई के साथ ना रहे कृष्णो के ना छोड़बा केहू के ना छोड़े महेशो के ना छोड़बा हाँ। पवनो के ना छोड़बा हाँ। और अंजनी राम मांगे वाला ओइलो के ना केहू छोड़बा के ना सब लोग के साथे रहल बानी साथे रहे हमरा साथ ना रहबा तारा चलते सब कोई के छोड़ दी सब लोग के साथे रहबू तो रह अपना कमाई सारा घर भर में बांटला हम कुछ कहिले ता हमारा के डांटला बताओ कुछ हमार बात तू नहीं कम मानत आ 6 महीने 7 महीने से तार नाटक देखो तनी एकदम नहीं मानेंगे तुम्हारे बात माने मन बा नहीं मानेंगे नहीं मानेगा एकदम नहीं माने नहीं मानेगा नहीं मानेंगे इसको डिस्को बोलेगा इसको डिस्को बोलेगा बॉम्बे जाइबे बॉम्बे जाएंगे जाएगा बॉम्बे जाएंगे फिल्म बनाएगा फिल्म बनाएंगे 5 मिनट में 5 मिनट में बनाएगा हाँ। नहीं मानेगा अपनी कमाई सारा घर भर में बांटला हम कुछ कहिले ता हमारा के डांटला एगो तहरे कारण एगो तहरे कारण ये राजा हो ए बलमुआ चुप रह एगो तहरे कारण सभा से डटात बानी हो एगो तहरे कारण सभा से डटात बानी हो पापा के बोला के नैहर जात बानी हो ए राजा ए राजा पापा के बोला के नैहर जात बानी हो